तेरे ते कितनी बै कह राखी है, छुट्टी आले दिन तो कम तै कम तेल गलवा लिया करें बाळां में। भाभी, तन्नै बेरा ना मैं सीरम यूज करया करूं, अर सीरम का गेल तेल लगाऊं ना, चिप चिप करै बाळ। ए, जब 2 घंटे पहले लगा कै नै, फिर सिर धो ले, इस तै बाळां की यूं है थोड़ी हिम्मत सी बनी रह। ए भाभी, पार्लर आली भी नाट्या करै कि तेल यूज नहीं करना चाहिए, और फिर वो प्रेसिंग करै ना तो उसमें इतना धुम्मा लिकड़्या करै, वो तेल का लिकड़्या करै। फिर बाल कमजोर होवै हैं इसमें, क्यों इतनी तू प्रेसिंग करवावै जीजी? हैं, उए बतेरे सुथरे तेरे बाल तो। भाभी, कॉलेज में सारी छोरी न्यू ही आया करै, मैं अलग बहन जी बन के क्यों जाऊं? छोरियां की रीस ना करया करिए तेरे, ना मैं तन्नै बहन जी बनन की कहती, मैं तो न्यू कहूँ एक आधी हफ्ते में एक बार गलवा ले, तो उड़ै सिर धो ले, फिर धो ले, पहला तेल लगा ले, पाछै सिर धो, तो उसमें तेल ना दिखे फिर। ठीक सै भाभी। हाँ। तू लगा दिया कर। ठीक सै। हाँ। और मैं न्यू कहूँ थी, मन्नै तेरा एक सूट भी सीम राख्या प्रिंट का, जो तू न्यू नहीं कहवै थी, भाभी मन्नै यो पसंद है। अच्छा। सीम दिया मन्नै। चलो सही हो गया, तो अगले महीने फेयरवेल है ना, उसमें पहर लूंगी। हाँ ना, उसका खातर तो मैं ड्रेस मंगवा दूंगी तेरे भाई तै, क्यों चिंता कर रही सै? ए भाभी, वो तो इसी हो, नहीं तो होंदी मर जा। मैं सारी फ्रेंडां नै कह्या करूँ, मेरे लिए भाभी तो इतनी बढ़िया है, और आप वाली भाभी कितनी चुगली करेंगी, मेरी भाभी न्यू बोली, मेरी भाभी न्यू कर दिया। मैं कहा, मेरे लिए तो भाई एक नंबर की है, किमे कोनी कहा। मन्नै तो मनीषा न्यू और चिंता हुई रह है, काल नै तेरा ब्याह भी होगा, तो मैं क्यूकर रहूंगी एकली तेरे बिना? भाभी, मैं ना कराऊं ब्याह, मैं तो आड़े ठीक सूं। ब्याह ना करवाऊं, कदे कोई छोरी अपणे घर रही भी है? ब्याह तो करवाणा ही पड़्या करै। जिबे तो कहूँ भाभी, कोई और घर नै ना रही, मैं रहूंगी घर नै। हाँ, तू रहेगी घर नै। एक बात बता। हाँ। मैं न्यू कहूँ थी, देख, रिश्ता तो हमनै कराणा है तेरा। जै तन्नै कोई छोरा पसंद कर राख्या हो तो वो बता दे, मैं तेरे भाई तै बात करके ना और उससे गेल ब्याह करवा दूंगी। कदे बाहर तो जाण पाटे तेरे भाई नै। ना भाभी, किसी बात करै है, मेरे कुण पसंद आवै था? फिर भी देख ले, कदे भाभी तै किमे छुपाती हो। ना ना भाभी, तू इतनी फ्रैंकली रही मेरी गेली, किमे बात होगी मैं तन्नै बता ही ना दूंगी। न्यू तो मन्नै बेरा है, मेरी ननद मेरे तै कुछ ना छुपावै। और रही बात भाई की, तो तन्नै बेरा ही है, ब्याह तो अपनी मर्जी तै ही करेगा वो, और मन्नै भी उड़ै करना पड़ेगा, मेरी थोड़ी ना चल है। इस बात की टेंशन मत ना लेवै, न्यू अपनी मर्जी तै क्यूकर करेगा? जब मेरी ननद नै कोई छोरा पसंद होगा तो उड़ै ही करवाऊंगी, चाहे मन्नै क्यूकरे ब्याह करवाणा पड़ो। बस तू मेरे तै जिकरा कर दिए एक बार, अक हाँ भाभी मन्नै फलाणा छोरा पसंद है, आगे का काम मेरा है, मैं खुद देख लूंगी। हाँ, ठीक सै भाभी, फिलहाल तो इसी कोई बात है कोनी। अर आगे किमे इसी बात होगी, सब तै पहले मैं तन्नै बताऊंगी। क्यों? ये पाछै बिचौलण तू ही बनेगी और भाभी भी तू ही बनेगी फिर। हाँ, एक बात तो है मनीषा, मतलब मन्नै कती ना लागता तू मेरी ननद है, ना तो ननद तो इसी होया करै, भाभी के लड़ी जा, सुणाई जा, अपनी माँ नै सिखाई जा, पर तू तो इसी कोन्या, तू तो अपनी भाभी तै घणा ही प्यार करै है ना। ए भाभी, जब तू इस घर में ना आई थी ना, जब मैं इतनी दुखी रहा करती, मेरे गेल कोई बतलाणे था कोनी, भाई बाहर रहा करता, माँ तै के बतलाऊं। मैं न्यू सोचा करती, चल मेरी भाभी आओगी ना, हाँ, फिर मैं सारी बात करया करूंगी। ये मेरा जी सा लाग रहा है। मेरा भी, जब तू कॉलेज में चली जा ना, इतना न्यू मान ले काम करूँ हूँ, इतना तो ठीक है, और ठाली रहूँ हूँ ना, जब तो इसा जी दुखी पा जा है, तेरी न्यू आँख पाड़ पाड़ के न्यू बाट देखी जाऊँ, कौड़ाण सी आओगी, कौड़ाण सी आओगी। तू आ जा ना जब शांति पड़ै। हाँ, वा बात तो है, पर कदे कदे लेट हो जाऊँ, जिब एक्स्ट्रा क्लास होया करै, वो तो टाइम पे आ लूँ मैं। मैं भी उड़ै तै भाजी आया करूँ, चल भाभी बाट देखती होगी, कि मेरे बिना तो रोटी तो खाओ कोनी। न, बांधी ए कोनी, खाऊं क्यूकर? मन्नै तो तेरे में सब किमे दिखै। तेरा भाई भी न्यू कहा करै कई बार, के बात है, तू तो मेरे तै फालतू मनीषा नै चाहवै है। ए भाभी, भाई तो ना मेरा अपन देख के ना जली जा है। क्यों, और किसी की भाभी है ना, वो न्यू अगाऊ चीज रखै ही कोनी तैयार, के रोटी होई, चाय पाणी होई, आगली न्यू कहेंगी, वाह रसोई री, बणा ले अर खा ले। पर तू तो मेरे बिना पाणी भी ना पीवे। ए मनीषा, जलता कोना तेरा भाई, वो तो मजाक करया करै। समझै है ना तू सारी बातां नै? हाँ, हाँ भाभी, मैं सारी बात समझूं हूँ। चल इन बातां नै छोड़, आज है ना मेरी छुट्टी है, किमे काम कुम कराणा हो तो बता दे, मशीन लगा लत्ते की। तू काम करेगी और जब काम होगा, लेते लाते मैं न्यू तेरे बसर छोड़ूं कदे? अपना एंजॉय कर, आज की छुट्टी है ना। न्यू बता, दोपहरी में के बनाऊं? चावल बणा लिए नमकीन, ठीक सै। और मैं न्यू कहूँ थी, वो थोड़ी बार ना मेरी फ्रेंड के धोरै जाके आऊंगी मैं, उसका फोन आया था, बोली मेरे बुखार हो रहा है, तू मिलण आ जा। उसने बुला ले ना आड़े। बताण लग रही, तबीयत खराब है ना उसकी, को बार मिल आऊंगी उससे, राजी हो जाएगी वा। अच्छा तो चल ठीक है, तो तू इब जाके आओगी कि पाछे जाओगी? इबे चली जाऊँ हूँ, इतनी तो रोटी बनाऊंगी, इतनी उल्टी आ लूंगी मैं। ठीक सै, तो इबे सिला सिला हांड आ, और फिर आके ने खा पी लिया अपने। ठीक सै भाभी, जाऊँ फिर। हाँ ठीक है लड्डो, ले मैं भी रसोई में करूँ। हे राम, कसूता ए दर्द हो रहा सै ओठ पर तो, खून और लिकड़न लाग रहे सांस ते। क्यों सारी बारी नै पाड़ी जाया करै इन ओठां नै, तू इन्हें ठीक नहीं होण देती। इनके लाल यार को वैसलीन वूसलीन दुनिया भर की डब्बी पड़ी सै। ले यार, इनके न्यू लागी रहेगी ना, चिट्टे जागी, चिट्टे जागी। के मेरी आज की आदत सै के, पुराणी आदत है मेरी बचपन की। हाँ, तो जब बात है, लहू रिसण लाग रहा है। कड़े जा रहे थे आप? मैं तो ब्याज के पैसे लेने जा रहा था। ले, धर लिए इनने। चलो, और दूसरे का तो कद ले आओगे उसका, रामफल का तो? उसके तै भी आ जाएंगे। 25,000 रुपये सै, ये काल मन्ने चाहिए। ये 5 बज गए, बैंक बंद हो लिए। 9 बजे मन्ने 25 के 25, 26 बेशक दे दिए, 24.5 भी नहीं होने चाहिए, बता दिए। तो ना आज तक मेरे तै रुपये दिए हों और पूरे मिले हों तो बता। 500-400 काटेगी तू। 500-400 ना काटूं। और के ले? पूरे 5000 रुपये लूंगी इसमें तो मैं। ठीक रहेगी तू 5000 रुपया का? मैं सूट लेकर आऊंगी। 5000 रुपया सूट करेगी? क्यों, के बात? लोग 2.5-2.5 लाख के सूट पहरे सै, मैं 5 लाख का ना पहर सकती? 5 लाख, 2.5 लाख है ना? सॉरी, 5000 का। शेरी, शेरी, तन्ने न्यू बेरा है 2.5 लाख में और 5 लाख में कितनी जीरो आया करे? अरे हाँ, रुपया तै याद आया, न्यू बता, वो प्लाट लेना है कि ना लेना तन्ने? सस्ता पड़न लाग रहा सै तो, फिर जब वो किसी और की नजर पड़ जाएगी ना, हांडिए फिर माथे में हाथ मारदा, कहोगा, "ओहो, सस्ता ठा हुआ था, जब लिया कोन्या।" दूसरे की कोठी गड़ के खड़ी हो जाएगी उठे। तो बनाने देख जा, मैंने बात कर रखी है, पैसे इकट्ठे करने लाग रहा हूँ, कल बैंक में गिरा के आऊंगा, और पैसे बतेरे हैं मेरे धोरे, थोड़ा 2.5-1 लाख रुपया का थोड़ा बेचारा रहा, वो और करूंगा किते तै, हफ्ते भीतर मैं वो प्लाट अटका लूंगा। मैंने बात कर रखी सै, तू इतना तावला मत करया कर, समझ गई? हाँ, राम मेहर तै तन्ने 1.5 लाख रुपया दे रखा, उससे ले ले कद ले होगा? तो मैं सारे काम कर दूंगा, मेरे ध्यान सै सारी चीजां का, समझ गई? घणी तावल मत करया कर, घणा ताता खाओगी, थोबड़ा ने फुकवा बैठेगी। तेरे राज में ना ताता खा सकती ना सीळा, तेरे ब्याह पाछे ना कर्म फूट गए मेरे। अब देख्या तन्ने ये कितना पैसा था, सारा का सारा मैंने देख थारे इस मकान में घरोट दिया, इसमें और भी पैसा लागना है, ये तो ढांचा ढांचा तैयार हुआ है। देख, जंगले रह रहे, दरवाजे रह रहे, सीलिंग रह रही, मोल्डिंग रह रही। अरे एक बात और सुन ले, मेरे कमरे में एसी लगवा दिए। मेरा है क्यों? गोबर खा ले तू। मैं तो खा लूंगी गोबर, तेरी साली सै ना नीता, वाह होगी। फिर तो एसी लगवाना पड़ेगा। है ने? बेरा था मन्ने, पकड़ अपने रुपये। तू मन्ने बेरा था, साली के नाम पर मुंह उछाला कर तू। भगवान तू कोई ना, मन्ने इस लगा मैं पसंद कोनी, तेरा वाह पसंद सै। तो जब तो तू छो में आ जाए, एक बात बता, मेरे एक तो तू सै, एक वा है, तू भी एक सै घर आली, वा भी एक सै मेरी साली। ये बता, दोनों में तो मैं किसने त्याग दूं, हैं? एक आधी जब आ जाता लाड तो उसके करने पड़ेंगे ना, तो वा बुरा मान जाएगी। वा लाडां के चक्करां में ना तेरा 25 लाख के नीचे दे जाएगी, जो ये हाथ में रुपये ले जा सै। कुछ ना कहे वा, तन्ने ना बेरा, बहुत समझदार सै वा। जीजा, चाल बाजार में चालांगे। जीजा, चाल मन्ने सूट दुआ दे। हाँ। मन्ने बेरा सै उसका, मेरा खून फूके जा सै, और तू उसका गेल गेल होया रहे सै। हाँ, यू तू जा, घणी कच्चे में उतर ली तू, ठीक सै, जा एक काम कर, थोड़ा पानी बना ले नींबू गेर के, चाह तो बनाइए मैं। क्यों? साली का हाथ का पी लेना। आ लेने दे, फिर तो मैं क्यों, जा। ठीक सै, ले आऊं। बता, बावली बेटा, के मोह कहण लाग जा सै। कोई ना भाई, हंसे जा बस। देखे, गांव में जाए कितने दिन हो गए। आ, न्यू बता, टिल्लू और का के हो गया था? टिल्लू और का के हो था, उसकी बहू भाजगी। ए भाई, क्यों? उसके तो बालक भी बड़े बड़े थे। फिर तन्ने बेरा नहीं, आजकल बालक होया पाछे तो लव हुआ है। हैं? हैं? मेरी मौसी ने तो अंग्रेजी भी आवे है। और? तो थोड़ी पढ़ रही सै या, मेरे तो बत्ती पढ़ रही सै। मैं तो फिर भी पांचवी में जाकर ना मेरी माँ ने टपा दी थी स्कूल में तै, फिर मेरा दिमाग भी ना चल्या करता। अरे या, मैं तो प्लस 2 कर गई थी। या लोगां का तो आम तोड़ दी हांड्या करदी पेड़ां पे, चढ़ चढ़ दीवारां पे। ए बेबे, के दिन थे वे भी। कसूते तो जी सा लिया हमने, और नहर में जाया करते वो और हाँ, घर ने तो कह जांदी स्कूल में जाऊं, नहर में गोते मारदी पांदी। पर बेबे एक बात सै, तू भी पूरे स्कूल में फर्स्ट आया करती थी। और हाँ। मेरी किसी की लड़ाई माच जाती ना, मेरा क्या करती, पहला तो उसका आगे मीठी टक बन जाती और बाद में उसने पीट के आती कि मेरी बेबे का मारा किस तरियां। मेरा आगे तो कदे मेरे लिए कोनी इसने। तो पाछे तेज पाव सै है ना। ये बात तो ठीक है। हाँ, ये देख घणा कसूता जी सा लाग गया ना। और ये इतने दिन हम मिले, हाँ जी तो लागना ही था। अरे मौसी, मैंने को थी देख, थारा ही पाछे मेरी माँ खेल रही सकती, इब तभी ना 20 दिन डट के जाइयो। नहीं, तेरे मौसा का जी ना लाग गई इतने दिन। आए मौसी, बस के बात होगी? फेटन आई हूँ, 2-4 दिन फेट जाएगी। लिया एज, कति और पोस लिया, है ने? जमा। डट के जाइए, ऐसा तो 15-20 दिन। और बेटी, एक काम करिए, तन्ने भी तेरे माँ बाप की याद आ रही होगी, तू भी हांडी आइए। ना, मैं ना जाऊँ, मैं तो मेरी मौसी तै बतलाऊंगी कोई दिन। ना, ये चली जा, फिर ये जान ना देगी। बेरा कामचोर है एक नंबर की। अनीता, सुन, इसका माँ के घर नै जाण नै जी कोनी करता। ए मेरी माँ, चाहे तम किम्मे कहो, मेरा तो इस घर में भी इसा ए प्रेम हो रहा है, मेरा ना जी लागता कित्ते। तेरा क्यां नै जी लागा था उठै? अड़ै आगै तै आगै चीज मिलै सै इसनै। एक काम करूँ हूँ, सासू बण के दिखाऊँ सूं, जब भाजैगी पीहर फेर या। आए, तन्नै बोल तो दी या बात, अर तू बण भी जागी सासू, कर देगी यो काम? तेरे मुंह में जबान है इतनी? ए मौसी, मेरी माँ की तो मजाक करण की आदत सै, तमनै नी बेरा, मेरे तो बेरा है सारा। तमनै बेरा सै। बस बेबे, कुछ नी चाहिए मन्नै, मेरा परिवार हंसू हंसू रह जाओ, और बस एक पोते का मुंह और देख ल्यूं, फेर राम बेशक ठा ल्यो, कोई दिक्कत नी मन्नै तो। कोई ना, वो भी सुणा देगा राम तावळा ही। और के माँ, मैं तो न्यू ए कहूँ थी, मेरी मौसी नै कह दे, कोई सुथरा सा छोरा मनीषा खातर और देख दे। हाँ। ए, निगाह में सै, देखांगे, बहुत बढ़िया। हाँ, और अच्छा है, देख बेबे, मेरी बात सुन, सरकारी नौकरी कोई जरूरत ना सै, बालक ठीक सो, वो कह्या करै ना, घर हीणा चाल जागा, वर हीणा नहीं चाल। हाँ। कदे खामखां में देखा ना, कदे ताज बंगले में कुछ ना सै, कर्मां में होगा सब बण जाएगा। हाँ। ठीक सै, तम बतला ल्यो, मैं थारे खातर किमे खाण का बणा दूँ माँ। एक काम करिए, इसनै वे घिया तोरी की सब्जी पसंद सै, वे बणा लिए। ठीक सै। बणा ले। के तू तो ऊं भी बहुत बढ़िया बणा, किम्मे बणा दे, वो ही खा लेंगे। ठीक सै, तो मौसी मैं बणा ल्याऊँ, तम बतला लो, ना तो न्यू कह देंगी, बहू इसी बैठी, अक बतलाण भी ना दिया हम तो। ए, तू एक काम कर बेटी, मेरी बात सुन। आड़े ठा ले, आड़े बैठ जा। ना। हम दोनों भाण मिलकर बणा लेवां सां। हाँ, एक आध दिन हम भी खुआ द्यां। अच्छा, किसी बात कहो हो तम, मैं बैठूंगी और तम बणा के खवाओगी। बहुत भाग आली बहू मिली बेबे। ठीक सै, बहू रोटी बणा देगी और रोटी खा के ना सांझ से एक बार बाजार में चाल आवांगे। के ले आओगी? के ले आऊंगी के? तेरे दो तीन सूट ल्या दूंगी और किमे बहू खातर ले आऊंगी। और मेरी बात सुन, टूम बणनी दे राखी सै इसका खातर मन्नै, और किमे छोरी का भी तो करना पड़ेगा ना। ना, पहले तैयारी करनी पड़ेगी। तैयारी करनी पड़ेगी, के बेरा खड़े पैर किमे हुआ ना हुआ। और ना, पहले तैयारी ठीक सै, एकदम जी नै ना बिचे फिर। फिर तेरे जीजा गेल तो जांदी होगी हांडण नै तू। जाऊंगी। देख कमीनी। क्यों ए, जीजा गेल तो जाएंगी, आई के करण हूँ। ना बेबे, इस बात को हो जाएगी लड़ाई। ना, देख मैं तो जाऊंगी। बहुत बेकार तू तो। बेबे, तेरे धोरै बतला ली और थोड़ी बहुत देर जीजा धोरै बतलाऊं। थोड़ी देर ना बतलावे तू, तू साबत रात बतलावेगी उसतै। जीजा सोइए ना, जीजा सोइए ना। ए ना, इतना बेईमान ना राखे, थोड़ी देर बतलाए आऊं, आ जाऊंगी तेरे धोरै, तन्नै मेरे गेली ले आऊं। हे बेबे, एक काम कर, तू अपणे जीजा नै घर नै ले जा, मैं तो इसतै कती छिक ली। ना ए, ये तो दोनों साडू मिलके घर तै काढ देंगे मन्नै, मैं लेके जा। ठीक सै, चल, चलांगे। चल, रोटी बना ली हमने। हाँ, हाँ, किमे आती है। आपका भी समझ में कोनी आ रहा। जिब न्यू बेरा छुट्टी है, आज घर नै है, पर नहीं, बार बार फोन करके इरिटेट करना। दुखी हो ली मैं तो। तन्नै बेरा है, मेरे बिना जी कोनी लगे यार मेरा। मन्नै रोटी भी कोनी भावै तेरी शक्ल देखे बिना। रहन दे, इसी कहने की बात होया करे। अच्छा, मतलब मेरे प्यार नै मजाक समझ रही है तू? मैंने या बात तो ना कही। तो मतलब तो वही हो गया तेरा कहने का। ना, ना, पर एक बात बताऊं, आज है ना, भाभी की मेरी बात हुई थी। भाभी भी गई थी, तन्नै कोई लड़का पसंद है तो मन्नै बता दिए, मैं ना तेरे भाई तै बात कर लूंगी। सच्ची? और? बता दी? ना, मन्नै बेरा मेरे भाई का, किसा है किसा नहीं, तो उसनै भनक भी लागी ना अपनी दोनों की बात होवे है, मेरा कॉलेज भी छुड़वा देगा वो। अरे किमे कॉलेज कोनी छुटवावे, जब तेरी भाभी इतनी फ्रैंक है, आपे मना लेगी तेरे भाई नै तो। ओहो, बस सिर्फ मेरे आगे बोल सके, भाई के आगे जबान ना चले उसकी। अरे लुगाई का तन्नै कोनी बेरा, लुगाई कुछ भी कर सके है, और आदमी नै मनाना तो बाएं हाथ का खेल है। मैं जाणू के आपनै मना ए ल्यूं मैंने। तो मना रखे है। के मना रखे है? कोई बात टालूं मैं तेरी, तू बता। मानो भी कौन सी होती? चलो, मुझे प्रवचन शुरू। प्रवचन हो गया शुरू। कितने दिन हो गए कहंदे कहंदे नै कि हाँ, कोई जॉब भी देख लो, पार्ट टाइम जॉब कर लियो पढ़ाई के साथ साथ। अरे तो देख लेंगे, वो बहुत टाइम पड़ा है पढ़ाई तो। एक साल हो गया मन्नै कहंदे नै या बात, यो जवाब मिला मन्नै, कर लेंगे, देख लेंगे, के? अरे महारानी, पढ़ाई तो पूरी हो लेने दे एक बार। ये कितना बर्डन रखूं मैं मेरे ऊपर, न्यू बता। बर्डन ने के है, 2 बजे पाछे फ्री रहो। तो घर के काम भी तो संभालने पड़े। थारे बिना तो घर ही ना चले, सारी रिस्पॉन्सिबिलिटी आपके ऊपर है। ठीक सै, तेरी तो यही बात चालू है। कदे प्यार तै कोनी बोलना जाणे, न्यू बता। प्यार तै बोलूं मैं, थामे नहीं लगा। ओहो, यो, अच्छा, यो प्यार था। और? ठीक है भाई, बढ़िया हो गया, पर तुम मतलब गुस्सा का सामना कोनी करो। कई दिन हो गए शॉपिंग कोनी करी है, चलो करा लो शॉपिंग। अच्छा, ये तेरा भाई न्यू कोनी पूछेगा अक ये कपड़े किसने दुआए? जब मैं फोन करूँ ना, अक हाँ बाबू, मन्नै मिलना है तेरे तै, एक बार आ जा ना। ना बाबू, भाई लगा रहा, नान घूमेगा। एक दिन हम तुम्हारे घर में रह के देख लो, ठीक सै तन्नै बेरा पाट जा किसा है मेरा भाई। अरे एक ही दिन आणा चाहूँ मैं तो, 6 महीना में एक बार आया करूँ ससुराल, देख के चला जा। बहुत अच्छी बात है। सीरियस बात में भी जाऊँ, काढ लिया। मैं नू कहूँ थी, शॉपिंग कराओगे ना तो मैं कह दूंगी मेरी सहेली ने दुआए हैं, किमे कोनी कहगा फिर भाई। सहेलियां किसकी दुआया करे भाई सूट? वो बता पहले तो। दुआ दे, थारा भाईचारा हो, म्हारा बहनचारा होया करे। ओ तेरी बहनचारा। तो ओ तेरी के बहनचारा देखे तेरा। मेरी सहेली के बारे में किमे नहीं कह देगा, ठीक सै? नहीं छोड़ के चल जाऊंगी, कुण में बैठा रोगा? छोड़ चली जा 10 दिन, तेरा यार बैठ कर रोगा, तेरा बहन से गयो, और किसने टोगा? के बात, घणी जबानी चल रही है? अरे बाबू नहीं, मजाक करूँ था यार मैं तो। यो किसा मजाक होया फिर? और किसा मजाक करूँ, नू बता। लाडू, एक तू ही तो है यार मेरे लिए, नू बता। बस, बुला ले है ना, मक्खन लगा दे है। इब आड़ै खड़ा रहेगा, किमे खुआ ल्या, भूख लाग रही जोर की। घर ते भी किमे ना खा कै आई मैं। जमा भूखी आवेगी। और की? मन्ने बेरा हा के जांदी मन्ने खुआ के लाओगा। ओए। तो मैं घर ते क्या तो खा के आऊँ। हाँ, बेरा है, हलवाई बैठे हैं। और चल, चल, फटाफट चल। एक बात है। फिर फोन आ जाएगा घर ते। हलवाई की दुकान कर। और हलवाई की दुकान कर। सब दिन समोसे खाइए। सुणै के? हाँ, हाँ, क्या? मनीषा, ले बैग लेके जा भीतर। ले, मैं धर आऊँ। के बनाओगे? रसोई में लाग रही थी। किमे बनाया है कि नहीं, खाली लाग रही थी? बनाऊंगी, आंबियां की सब्जी बनाऊंगी। बता यार, देखिए, 3 बजण आले हैं यार। हाँ, तो ये बना दूँ, सारा काट पीट के तैयार कर रखा है। कूदण लग रहे पेट में। हाँ, तो फिर क्या हो गया, 10 मिनट तो रुकोगे, या फिर नहाओ धोओगे, इतना हो जाएगा। तो सुण कोनी रही है, उसने कित सै वा? कौन है? मनीषा। मनीषा तो नहाती होगी या ऊपर जा रही होगी, चाहे आड़े है। ठीक सै के तू? हाँ, मेरे क्या होता? तो फिर यो के है? नहाती होगी, पूरे ऊपर होगी। हाँ, आड़े थी वा, ये तो आड़े थी कमरे में, ना, या दे आ गई, या आ गई। ते नहाती होगी क्या? तू यार सही सै, इधर नहा लिया तो। हाँ भाई, नहा ली थी मैं, और वो कपड़े सुखाण का जाई थी ऊपर छत पे। हाँ, हाँ, मन्ने ये बताऊँ थी तेरे भाई ने। तो ही शायद करोगे, मन्ने लाग, मन्ने करना पड़ेगा फिर। ठीक। ना। कॉलेज ठीक चल रहा है तेरा? हाँ, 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 हाँ भाई, ठीक चल रहा है। तू उदास क्यों रही है, क्या बात है? वो घाम ना, कुछ ना, या घाम में तै आई होगी ऊपर तै। घाम में तो मैं भी आया हूँ। देखिए पसीने, सारा भरया पड़ा हूँ पसीने में। मैं तो कितने बहकी बहकी बात करता। अरे जब कोई ना, या बालक सै, इस पर कोना गर्मी बरतै। मरवा दिए ना उसतै। थोड़ी इतनी सी कसर रहेगी। आज तो इतनी सुणा देता, तन्ने भी कहता अर मन्ने भी। समझ में नहीं आते, मन्ने कोई थी टाइम तै आ जी। ये भाभी, मैं तो टाइम तै आई, भाई पहले आ गया। हाँ, भाई पहले आ गया, भाई तो टाइम पर, तू लेट कर रही सै। चल भीतर मर ले। सुरेंद्र, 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 क्या हो गया? हे भगवान, सुरेंद्र, सुरेंद्र, उठ। हे भगवान, तू तो मेरे गेल ब्याह करना चाहवे था ने, यो क्यूकर होया? सुरेंद्र, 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 आँख खोल सुरेंद्र, सुरेंद्र। सुरेंद्र, तेरे गेल मैंने मेरी पूरी जिंदगी सोच राखी थी। इब तू बीच रास्ते में छोड़ के चला गया मन्ने। मैं किसके सहारे जीऊंगी? सुरेंद्र, तू ए तो मेरी जिंदगी था और तू ए मन्ने छोड़ के चला गया। पर कोई नहीं, तू नहीं ना तो भी मैं तेरी हो कर रहूंगी। इस समाज में मैं तेरी बिन ब्याही विधवा बहू बनकर रहूंगी और सिर्फ तेरी ही रहूंगी, क्योंकि मैंने तेरे ती वादा करा था अगर मैं ब्याह करूंगी तो तेरे गेल करूंगी, नहीं तो कंवारी रह जाऊंगी। तू तो अपना वादा भूल गया, क्योंकि तू मन्ने छोड़ के चला गया, लेकिन मैं मेरा वादा पूरा करूंगी, बस तेरी हो के रहूंगी। मनीषा, ए, यो के? माँ क्या कर रही है? बोलती क्यां तै कोनी? माँ। के बात होगी? क्यां तै ठाडे है? बात देख। बेटी, के है यो? मनीषा, के बात होगी? बेटी, किमे बोलेगी? के बात होगी? अर के है यो? छोरी। डट, देख, भाई, डट जा रे। धमकाओ मत। तू उरे नै आ जा। धमकाओ। तो बाबू, या मांग पर काय कर देखियो। तो तू चल रहा है, डट जा। कोई तरीका होया करे। यार देख, पहले कितनी डरी। बेटी, के बात है? सही हो बाबू तुम तो भाई, अगली मांग भर के घर में खड़ी है, के तरीका होता है? जी तो मारेगा, डट जा रे। तो क्यों करके ये सागिया? बेटी, बता मन्ने, सारी बात बता दे, तन्ने जाण सै ना यो कितना राक्षस बालक सै। कौन है, कड़े का, बता मन्ने। बाबू, खून सै, मांग कोनी भर गया। खून लाग रहा है इसके, यो के हो रहा है इसके? अच्छा, डटते जाओ, बताओगे आराम से। इसके चोट लाग रही हो। चोट लाग रही है मनीषा? के हो रहा है बेटी, बता मन्ने। लाग रही है इसका बाबू। चोट लाग रही, दर्द कोनी हो रहा? डट जाओ माँ, एक बार ये बताण लाग रही कुछ। के होया? बता। भाभी, मैं एक छोरा तै प्यार करया करती, अर वो आज दुनिया में ना रहा। प्यार कर, तन्ने अंदर सोच नहीं सकता। घर को दिखा के चलना नहीं। अच्छा, मेरे को होश न मारेगा कहीं दे। बाबू, इसने न्यू कोनी कितना बाप की इज्जत कैसे है? अरे रुक जा फिर, कट जा, मैं बात करने लग रहा हूँ। हाय बेटी, सच्ची बता, या बात सै? या बात है बाबू। ए, तो फिर तन्ने मेरी इज्जत के बारे में कुछ कोना सोचा के? बाबू, इज्जत के बारे में सोच। अच्छा। हाँ, देख, उल्लास करना लग रहा है किसी के अंदर। तू एक काम कर, तू भीतर जा। इसने बाबू ने ना, चली चाहिए इसका, जान का मार। आए, ना, ना, तूने इतना बड़ा काम कर दिया। कुछ ना करे। एक बार भी नहीं सोचा हमारे बारे में। तो माँ, मैंने उससे वादा करा था कि मैं उसके सिवाय किते ब्याह नहीं करूंगी। आज वो इस दुनिया में ना रहा और मैंने उसके खून तै मांग भर ली। इस दुनिया में मैं उसकी बिन ब्याही विधवा बनकर रहूंगी। हाँ, तेरे तो जरा सी लागी, मैं उसकी बिन ब्याही विधवा। तन्ने बेरा सै कितना बड़ा कलंक लगा लिया इतना बड़ा माथे पे। एक बार तो सोचा होता अपने बापू के बारे में, अपने भाई के बारे में। दुनिया जीण कोन देवे हमने ताने मारे बिना। माँ, किसी बात करण लाग रही है? तुम आज भी समाज के बारे में सोचो, इसके दिल पे के बीत रही है, कोई ना सोचता। बेटी, इसके दिल पे बीत रही है, वो बात तो तन्ने देखी। मेरे दिल पे जो बीत रही है, उसके बारे में ना तू सोचती है ना यार। एक बात बता, वो कौन था, कौन ना था, हमने बेरा भी कोन्या। वो मरे पाछे भी तेरी खातर जीण लाग रहा। अर तन्ने अपना बाप और अपने बाप के खानदान की सारी इज्जत जीते जी माटी मिला दी, मार दी तन्ने। कित गई थी, या बात नहीं सोची तन्ने। बाबू, तेरी बेटी कम तै कम तेरे आंख्यां आगे तो है, अर वो इस दुनिया में तो कोनी। तो फिर यो जो तन्ने काम करया है ना, यो काम तन्ने अच्छा कोन्या करया। तू जाणे है तेरे भाई ने, कितना जल्लाद और कितना राक्षस है यो। मैं नहीं होता ना, अर तो आज तन्ने जीता मार देता। यो काम करके ये तन्ने कै एक दिन बचा लूंगा मैं। उसके छो ने तू बहुत अच्छी तरियां जाणे सै। क्यों खामखा मेरे पाछे पड़ रहे सो तुम सारे? एक तो उसके छो तै मैं परेशान, उसके छो की आंख में कई बार, कितनी बार तो यो घर जलते जलते बचा हूँ, पर तो तन्ने यो नास का टीका काला मेरे माथे लगा दिया। इसने इतनी मत ना सुनाओ, या पहले ही भीतर तै खत्म हो तो रही है। के करां? मारती सुनण का तो छोड़ तो दिया इसने, गाल में भी लिकड़ांगे ने तो भी लोग ताने मारेंगे। तो माँ, वहाँ देखो, वहाँ जाण लाग रही बिन ब्याही विधवा की माँ। तो माँ, तन्ने तेरी बेटी प्यारी ना है के? तन्ने ये दुनियादारी प्यारी है। ठीक सै बेटी, कोई ना। तन्ने जो करे ना बहुत बढ़िया करे। जीते जी मार दी तो ना अब। कौन इसकी गेला ब्याह करेगा? कि जाके मैं इसकी खातिर रिश्ता मांगूंगा, इसने तो बड़ी आराम कर दी। अक मैं तो बिना ब्याही विधवा हूँ। ये फिल्म देख देख के, नाटक देख देख के। ये सीरियल और ये एपिसोड देख देख के या बिगड़ गई। और तन्ने कहा करता था, इसकी पढ़ाई पर ध्यान दवा दे इसका। कदे मन्ने चालण दे, कदे छोरे ने चालण दे, इसके स्कूल कॉलेज का बेरा पाड़ के देखे था। बोला ना, मेरी छोरी तो इकलौती सै, के बेरा के करके दिखावैगी, इंदिरा गांधी बनेगी, बन गई इंदिरा गांधी, करवा दिया नाश इज्जत का। तूने कितनी आसानी से मेरे पर नाम टेक दिया रे। कौन माँ बाप चाहेगा कि अपनी इज्जत पर बट्टा लगावे? जरा सी लागी थारी तो कह दी तमने। कोई ना, रो ना, कुछ कोनी होया, इब किसे ना बेरा, सब ठीक हो जाएगा। आराम तै बतला के सारे काम ठीक कर लेंगे। चलो अंदर चलो। हे भगवान, मन्ने के कमी कर दी थी मेरी औलाद की परवरिश करण में? जितनी मेरी औकात और जितनी मेरी हैसियत थी, उसतै फालतू मन्ने इनकी खातर करया, लेकिन फिर भी तन्ने मेरे ऊपर यो दुखां का पहाड़ गेर दिया। कुछ तो सोचा है मेरे बारे में, किमे तो सोचा है, किमे तो। बहुत सुन ली बाबू मन्ने, ठीक है, सुन सुन के मैं पागल हो लिया जम्मा। ले हूँ उरन तो तम लाग जाओ, उरन तो मेरी माँ लाग जा है। तम खुद सोचदे कोनी कि थारी छोरी सै वा। तो इब के करां, मर जावां के? मरण के काम हो रहे हैं माँ, इससे बढ़िया तो मर जाते हैं तो कम से कम थू थू तो कोनी होती दुनिया में। भाई डट जा, एक बात देख, वा इब नादान सै, चलो कोई बात ना, ठीक सै, एकली है, तन्ने छो आ रहा है, मैं मानूं बेटा, पर लेकिन थोड़ा हा ये गुस्से ने, यो जो गुस्सा होया करे ना, यो बेटा कायरां का गहना होया करे। जो असली मर्द माणस होंगे ना, वे जोश ते नहीं, होश ते काम लिया करे। अरे नरमी ते काम हो जाए तो गर्मी दिखानी जरूरी नहीं होया यार मेरा बेटा, तड़के समझ जाएगी, या उम्र इसी हो है, या बेटा कच्ची नादान उम्र सै। इतने दिन हो गए बाबू, इतनी कौन समझ में आई आज उसके? आ जाएगी समझ में, यो बुखार होया करे इस उम्र का, फतूर होया करे, जब यो उतर जाएगा ना, आगे इसने पहाड़ के सी जिंदगी दिखाई, तड़का भी बूढ़े होते जाण लाग रहे हैं। इसने भी न्यू चाहिएगा, मन्ने घर बार चाहिएगा, मन्ने भी सहारा चाहिएगा, ये अपने आप समझ जाएगी। अरे बेटा, बेटा, तावळ तावळ माचदी कदे किसे का किमे होया है? हमेशा नुकसान बण्या करे तगाजे में। बाबू, नुकसान हो जाओ, इसी जिंदगी तै बढ़िया तो नुकसान हो जाओ, बहुत नहीं सुसरा। कम से कम लोगां के आगे नजर झुका के कोन चालना पड़ेगा, अरे सिर ठाए बिना तो कोन चालना पड़ेगा। अरे तू दुनिया ने क्यों देखण लाग रहा है? दुनिया तो म्हारी पहले भी कोन्या थी, दुनिया इब कड़े तै हो जाएगी? दुनिया तो जानबूझ के, अरे दुनिया तो जिसके अच्छे काम चाल रहे हैं, उनने भी कोस्या करे, उनने भी रोया करे, अर जिनके किमे हो जाए, फिर उस बात ने पकड़ के उनने और पाछे खींचण को। अरे मेरा बेटा, तू अपने घर ने देख, घर देख खाया करे और पड़ोसी देख कमाया करे सै। फूक, आग लाणी है हमने साला इसी दुनिया का जो म्हारी सही ना। एक चीज बता दो ना, आज तक इसा काम कदे पड़ोस में होया के जो तुमने पड़ोसियां का भाषण दे दिया? और भी है छोरी पड़ोस में, उनने तो कोनी करा न्यू ब्याह, कदे भाज गए। अरे यो काम तो हमने किते गाम गवांडां ना देख्या। भाज के भी कर ले तो ले भुगत ले माँ। ये तो और एक में सांग रचका रही है। तो फिर के करां, इब इसने अपनी बेटी कहण ते मैं मना कर दूंगा, अब तू इसने अपनी बाहण मानण ते इनकार कर देगा। इसका रिश्ता कर दे, इसका ब्याह करा दे, किसे ढाल मानो मनाओ इसने। तो मैं मना लूंगा, मैं मना लूंगा, मैं मना लूंगा। और बता, अरे जब तू न्यू रहा मेरा लाल, जब तेरे किमे हो गया, अरे आजकल दुनिया भर के तो बीमारी चल रही है, रोग चल रहे हैं, इसा खाना दाना रह रहा है, जवान जवान बाळक हार्ट फेल होने लाग रहे हैं। मैं हाथ जोड़ूं भाई, इतनी गर्मी मत ठाया कर, तेरे किमे हो गया ना, किमे लिया दिया नहीं पड़ेगा। तेरे जानते भाई साहब, दो तेरी गेल गेल सह सह करते तेरे माँ बाबू भी आ लेंगे, फिर किमे ना म्हारे तो रहे। बाबू सही है, तीनों मर जाएंगे, उनका तो हो जाएगा। हाँ, कोनी सर। हाँ, मर जा बस, मर मरे लागे। तो फिर एक काम करे ना, सारे जहर की गोली ल्या दे और मार दे। अरे भाई, अगर इस चीज में यो पर्दा पर्दा तो काम पता है। बेटा जी के दिखाया करे सै, अरे के बेरा किसकी गेल्या, भाई न्यू कहा करे है, राजा की तो बहू बाज जा। अरे भाई, शासकां के जो बड़े बड़े जो तानाशाह है, उनकी बेटी बाज जा। अरे कुछ ना होता मेरा बेटा, ये टाइम, बखत, घड़ी, ये न विचार के चाल्या करे है। इन पंजा ने डाट ले। जब ले है तू सारी हाण न्यू न्यू न्यू, कदे नाखून पाड़े जा, कदे खोदे जा, कदे होठां पाड़े। मेरी बात सुन। ये तेरी बेचैनी है ना, मैं बहुत अच्छी तरियां जाणू सूं, अपने हाथां तै कोई गलत काम मत कर दिए। इतना हा जी हूँ छोरी में, तेरा एक थप्पड़ नहीं उठेगा। खामखां जी तै मारी गई है ना, सब ने घलवा जाएगा तू। रहण दे, क्यूकर टाइम काट लेने दे बुढ़ापे का। एक काम करो, कोई सुथरा सा रिश्ता देख ल्यो और उससे बैठ के बात कर लो छोरी। लाग रहा हूँ माँ, इस तरह बताओ, एक काम करो, कोई सुथरा रिश्ता देख लो, यो ये भाषण मैं देने लाग रहा हूँ इतनी देर तक। कह तो दी। समझ में आओ तो थारे किमे। हाँ, तो समझ तो आने लाग रही सै। अबे, तू खप्पी करने लाग रही है फिर। तू इस गुस्से ने कंट्रोल कर ले। गुस्से ने कंट्रोल कर ले। मारो। जो चीज कहूंगा कोन समझ में आती। मारो। मेरी बात ना मेरे तै कहने लाग रही है। ना, ये मारो। बात मैं कहने लाग रहा हूँ बाबू इतनी देर तै। उसका रिश्ता कर दो, कोई छोरा देख लो। हाँ। ना माने जबरदस्ती कर दो चाहे। एक एक लठ ले लो भाई और लाल कर लो एक एक दूसरे के माथे ने। अरे बकनाले चला दो, कर दो इस फर्श ने लाल, कर दो। दुनिया के चिते मन की चाही, अरे नाश करा के मानोगे के तम? डट जा, तेरे ती कई बार कह राखी है, छोह नै कंट्रोल में कर ले। देखिए, फिर आंगली फुड़वा ली। ये देख, ये कढ़वा लिया लहू। के राह घाट होगा इस छोरे का, मेरे समझ नहीं आ रही। गुस्सा इतना सै दुनिया ज्यादा। ते मैं भी तो चुपचाप बैठा था, तेरे के मैं घणी आग लाग रही है, क्यों इतनी बोल्या करे? अगाऊ मत चाल्या कर। मेरे गुस्सा उठ जावै जब यो बोल रहा है। या ही तो बात कहूँ, रिश्ता देख लो छोरी का। तेरे गुस्से नै लेकर जा, भीतर नै जा, या बैठक सै, बेडरूम ना सै। जाऊं तो मैं तो, तन्ने भी कोनी सुहांदी बैठी होड़ी। बनवारी, न्यू तो भाई आप अपने माथे लाल कर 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 मर जाएंगे, बता के रह जाएगा। ये छोरी नै भाई साम दाम दंड भेद कोई भी तरीका हो, मना इसनै, इसका करा किते रिश्ता भाई, जब यो घर बचेगा। न्यू बैठा तो काम कोनी चालै, उन्नै कमरा में जाके हिंदी में समझा दे। और जब मैं समझाऊंगा ना तो बहुत बुरा हाल करूंगा, बताऊं। उस कमरा में बड़ गया तो उसकी लाश ही लिकड़ेगी बाहर। के समझा दो, लाश तो पहले ही ना होई पड़ी है। न्यू के समझा दो, लाश होई पड़ी है यार, कम से कम न्यू तो सोचना चाहिए। अरे इतने दिन हो गए उन बात नै भूल के, जो बाबू कहे वो काम करती क्यों कोनी भाई? किते रिश्ता करवा ले, कोई छोरा देख ले, कम से कम शांति तो हो जा घर में। क्यां तै इतने ताते हो रहे हो? पहले तो थोड़े शांत हो। हाँ, शांत और कर ले, तो शांत रह रह के तो घर का नाश हो गया, नहीं इसा काम हो सका था के उरे? मेरे एक बात समझ में ना आती, माँ बापू तो ले पुराने जमाने के हैं भाई, पुराने सोच विचार हो उनके, तुम तो आज के हो, पढ़े लिखे हो, सारी बातां नै जाणो भी और समझो भी, फिर भी अनजान बन रहे। यार जाणू हूँ ना, जद देखा हूँ, मेरी बात समझ ले, मैं के कहना चाहूँ यार। तू कुछ ना कहना चाहता, तन्नै दिखै समाज के कहेगा, अड़ोसी पड़ोसी के कहेंगे, रिश्तेदार के कहेंगे, अपनी भाण ना दिखती। मन्नै सब किमे दिखै है और मैं मेरी भाण खातर ही करूँ। न्यू इसकी सारी जिंदगी लिकड़ जाएगी, मन्नै इस बात का जवाब दे दे। काल नै मैं मर जाऊं, तू कर लेगा दूसरा ब्याह? तो किसी बात करण लाग रही है? तो फिर तू अपने ऊपर लेकर क्यों ना चालता इस बात तो नै? उसका ब्याह कोनी होया है, उसकी पूरी जिंदगी पड़ी है यार, आगे किते ब्याह कर लेगी तो घर बस जाएगा उसका, वा चीज सोच लो। अगली नै मान रखा था ने। प्यार तो कोनी मानना अगली यार, जब मैं धमकाऊं हूँ। मेरी बात सुन, जब अगली का जी नहीं ठुकता एक बात नै, क्यों जबरदस्ती करो? जब उसका जी करेगा जब तो ब्याह होगा। ये उसनै मतलब सहारे की जरूरत है और तुम उसनै टॉर्चर करण लाग रहे हो। पहले ए न्यू टूटी पड़ी है, क्यों मारण लाग रहे हो छोरी नै? उसकी हालत देख जाके, रोटी भी कोनी खांदी कै दिन हो गए। उन्नै सहारा चाहिए तेरा, अपने भाई का सहारा चाहिए। उन्नै छाती कै ला जाके और उसनै हौसला दे, तेरा भाई तेरी गेल खड़्या है। किसी उल्टी बात करण लाग रहा है? माँ बापू तन्नै समझाने चाहिए और तू उनकी गेल्या ही हो रहा है। तो यार मन्नै भी तो देखा मेरी भाण का भविष्य यार, मैं उसनै न्यू पड़ी देखे जाऊं के? मन्नै बेरा वा प्यार तै कोनी मानै यार, जब धमकाऊं मैं। नहीं, मन्नै कोई शौक थोड़ी है कि मैं मेरी भाण का आंखां में आंसू देखे जाऊं, वा दुखी रह जा, रोटी का टूक भी ना तोड़ै और मैं उसनै धमकाए जाऊं। तो उसनै हौसला दे, उसनै पढ़ा लिखा, उसनै कामयाब बणा, अपने पैरां पर खड़ी कर उसनै। न्यू जबरदस्ती तै किसे गेल उसनै बांध देगा, वा उड़ै राजी रहोगी कि मैं खा पी के मर गई, जब बाहण कड़े तै आओगी? तो छोटी सी बात या सोचण की है। तू तो बहुत समझदार लाग्या करता मन्नै, और तू इसी बात करेगा? ठीक है यार। ठीक कोनी, जाके उसनै समझा, उसनै हौसला दे, उन्नै छाती कै ला, अक तेरा भाई तेरी गेल खड़्या है। सुणा है मन्नै के कही है? हाँ, हाँ, ठीक है, कर लूंगा बात मैं। कर लूंगा नी, सहारा बण उसका। ठीक। खड़ा हो इब्बे, उसकी हालत मेरे ते भी ना देखी जाती। जा पानी ला दे एक गिलास। मनीषा, कद तक बैठी रहोगी बेबे ना? किस तरह काम चलेगा, मन्नै बता। के चाहो तू? तेरे भाई नै जिंदा जी मारना चाहोगे? ना भाई। फिर? बस मन्नै मेरे हाल पे छोड़ दो। किसी बात करण लाग रही है? इतने दिन हो गए तन्नै, ना तू रोटी खाती, ना तू किसी तै बात करती, ना तू बोलती। तो कम से कम न्यू तो सोच ले, न्यू रहोगी तो तेरा क्या हाल होगा? कोई बात नहीं भाई। न्यू बता मन्नै, तन्नै तेरे भाई पे विश्वास कोनी के? हैं? विश्वास है भाई। फिर जो होना था वो हो गया। फिर इसका मतलब यो थोड़ी है कि तू तेरी जिंदगी खराब करेगी। पर के करूँ, इस गाम राम का डर लागे है, सारी दुनियादारी का डर लागे है। तो भाई, तन्नै तेरी भाण प्यारी ना है? या दुनियादारी प्यारी है बस। मन्ने मेरी भाण प्यारी है, पर मन्ने एक बात बता, अगर ब्याह नहीं करेगी तो सारी जिंदगी लिकड़ जाएगी के ना? भाई, मैंने जिंदे जी उस गेल वादा करया था, वो तो अपना वादा भूल गया और मन्ने छोड़ के चला गया। पर मैं वो वादा आज ते निभाण लाग रही हूँ। तो न्यू सारी जिंदगी थोड़ी लिकड़ेगी। उसके ना हुई ना, तो मैं किसे के ना हूँ। चल ठीक है, तो एक काम कर, इब आज के बाद तन्ने कोई कुछ कोनी कहवे, तन्ने जिस तरह रहना है ना, उस तरह रहिए तू, पर तेरा भाई की एक बात मान ले। के भाई? देख, तू है ना, पढ़ लिख के बड़ी अफसर बन जा बस। और अफसर बन के फिर जो तेरे मन में हो ना, वो कर लिए तू। तेरा जी करे तो ब्याह कर लिए, ना जी करे तो ना करिए, पर अपना स्टैंड पर खड़ी हो जा। भाई, इब मेरे में हिम्मत ना है। हिम्मत तो करनी पड़ेगी बेटा, उरे घर ने पड़े पड़े तो और मरनी हो जाएगी जम्मा, और न्यू इतनी एक दिन अर्थी उठ जाएगी। के चाहो तू, हमने जिंदे जी लेके जाएगी सड़ा के? ना भाई। ना तो खड़ी हो फिर चल। मन्ने डर लागे श्याणा, कदे उसने कुछ कर ना दिया छोरी के। जै ना तू पागल तो कोन्या सै, भाण सै उसकी वा, कितना लाड करे है, तू जाणे है ना, उसकी खातर वो दुनिया का आग ला सके है, तो अपनी भाण के ऊपर हाथ ठावेगा वो? डट जा, समझाण लाग रहा है। इतनी आराम तै तो विक्की कदे ना बोल्या करे। अर तै आवाज ना आती, इसका मतलब समझ गई होगी, समझा दी होगी। क्यों चिंता कर रही है माँ? जो भी कुछ फैसला लेंगे, बढ़िया ही लेंगे। हाँ। डट जा। घणा गुस्से वाला सै विक्की, उसके गुस्से तै बहुत डर लागे मन्ने। चिंता मत ना करे, समझदार भी सै। मन्ने अपनी औलाद पे, अपनी परवरिश के ऊपर पूरा पूरा भरोसा सै। भरोसा वा बात अलग सै, मन्ने छोरी पे भी था, पर लेकिन के सारे एक से लिकड़्या रहे, पांचों आंगली बराबर होया करे। बेटा, ठीक सै, समझा दी होगी। देख, मैं कहूँ था ना, छोरा सै, समझदार सै, समझा लिया होगा। और बेटा। मान गया ब्याह खातर? बेटा, समझा दी, के बात सै? हैं? बाबू। मारिए ना छोरी का भाई रे। मारता कोनी बाबू मैं। और माँ, कोई जरूरत कोनी आज के बाद इसते कहने की कि ब्याह कर ले। क्यों? ब्याह कोनी करेगी या? एक बात बताओ मन्ने, इतने दिन हो गए अपन इसके पीछे पड़े, इन्ने एक टूक तक मुंह में कोनी लिया। के फायदा बार बार कह के? न्यू करती करती यार भगवान ने प्यारी हो जाएगी, फिर के करांगे? फिर बेटा, 10 दिन रो के बैठ जावांगे आराम से। बेटा, मैं तो इसे के भविष्य खातर कहण लाग रहा सूं। अरे तू भी ये बात करण लाग गया, न्यू क्यूकर एक छोरी की जिंदगी चाल्या करे के? फिर तम चाहो के सो, के फैसला लिया है तमने, के बात सोची है, मन्ने बता दे। सब फैसला हो गया। के? इब या पढ़ लिख के अफसर लाग गई बढ़िया। और जिस दिन ये अफसर लाग जाएगी, उस दिन इसकी जिंदगी का फैसला इसे के ऊपर छोड़ देंगे। इसका जी करेगा तो ब्याह कर लेगी, जी नहीं करेगा तो कोई दिक्कत कोनी। इसका भाई के गोड्डे इतने टूटे कोनी भाई कि इसने दो रोटी नहीं दे सकता, ना इसका बाप के टूटे। ठीक सै बेटा, मैं समझ गया। देख स्याणी, बात सुण, मैं छोरे की बात सुण के और मैं समझ गया हूँ, यो पागल नहीं है। इसने या बात सोच समझ के कही सै, और इसने बात इसती भी समझा दी होगी। बेटी, आगी बात समझ में? अपनी पढ़ाई लिखाई कर, पढ़ाई लिखाई में ध्यान दे और दुनिया का मुंह बंद करके दिखा दे और अफसर बन जा। और मेरी बेटी, उसके पाछे तेरे जीवन का फैसला तेरे हाथ सै, तू चाहे किम्मे करिए। बेटा, या भी बात ठीक सै, कम तै कम या घुट घुट के तन्ने मरती देखूंगा। एक बात बताऊं बेटा, मन्ने तेरे ऊपर नाज सै, जो तन्ने अपना गुस्सा त्याग कर और अपनी भाण पर भरोसा करे। ठीक सै माँ।